नमस्कार संगवारी हो, कैसे हव आप सब? त मैं हो गे हँव रेडी, हमन कहूँ जात हन, त कहाँ जात हन तेला आप मन ला रास्ता में बताहूँ। त चला आप मन भी आज घूम लेथन तमिलनाडु के, हमन तिरनेलवेली में रहिथन, त तिरनेलवेली घुमात हँव आप मन ला। चला त चलत हन, ठीक है। ये दे इहाँ आए हन हमन, ये है चेन्नई सिल्क। त आर्या शौर्य मन बर कपड़ा लिए आए हन, त मैं अब बाद में दिखात हूँ। बस में नहीं ले पाएन, बहुत भीड़ रहिस त। त अभी ये दे पहुँच गए हन हमन। त संगवारी हो, आप मन ला मोर वीडियो कैसे लगथे? अगर अच्छा लगत होही त प्लीज लाइक कर दे करो मोर वीडियो ला, और मोर चैनल में नया आत हो, नया देखत हो त प्लीज सब्सक्राइब कर देहा। अउ ये दे आर्या बर कपड़ा देखत हन, लेकिन पसंद नहीं आत हवय। पसंद का भैया, बहुत अच्छा अच्छा है, लेकिन महंगा बहुत ज़्यादा हवय। हमर ओती छत्तीसगढ़ म 400-500 मिलथे, तेला इहाँ 3000, 2000 अइसे म बतात रहिस मन हवा, त पसंद नहीं आत रहिसे हमन ला। त वही देखत हवन, अच्छा से अच्छा रेंज म मिल जाए अइसे, अउ कपड़ा वो अच्छा रहे। कपड़ा तो बहुत अच्छा रहिथे, लेकिन बहुत ज़्यादा महंगा रहिथे इहाँ ला। पता नहीं काबर एतका महंगा देथे दादा। एक जगह ये ओसने हे, कब इहाँ ले निकली तइसे। मैं कपड़ा लेने आई हूँ। अब भैया का बारी है। पहले मेरा हो चुका था, इसलिए तो बाद में। एको ठी पसंद रे। आ तो रहा है। कौन सा? ये और ये। ले जल्दी चला भाई। उनका कमर प्रॉब्लम है क्या? हैं? हाँ। आर्या। टाइम में मैं परेशान हो गया भैया। देख ले तोला ठीक लगत होही त। एला बता, एला। त संगवारी हो, लइका मन के कपड़ा लेवा गे हे, दुनों झिन के कपड़ा लिए ला हमन गए रहेन चेन्नई सिल्क। अब एदे रिलायंस मार्केट आ गेन, घर के सामान लिए ला, राशन सामान फिनिश होत रहिस त। त एदे आए हन अभी। गाइस, हम पहुंच गए हैं अब रिलायंस मार्केट। पापा आपको बुला रहे हैं। पापा आपको बुला रहे हैं। खाना। ये शौर्य, ओकर पापा, अउ खाना में हमन का खाथन? ये पिज्जा, अउ ये पनीर फ्राइड राइस। त हमन खाना खा लेथन, ओकर बाद बात करथन। लइका मन बहुत भुखा गे रहिस हवय, काबर हमन सुबह के चाय नाश्ता करके निकले रहेन अउ 2 बज गे रहिस हे। आर्या बेचारी तो परेशान ही हो गे रहिस हवय कि कब खाना मिले अइसे, त खाना खात। मेरे मम्मा लोग सामान ले रहे हैं, है ना, तो मैं उसका वेट कर रही हूँ। सामान ह लेवा गे हे, अभी होथे बिलिंग, बिलिंग हो जाही त हमन जाबो घर। अउ देखा ना संगवारी हो, मोर मुंह म का का हो गे हे दे, बहुत पिरावत हे। दे सील करत हे अउ चलिन घर। हमन ऑटो वाला के इंतजार करत बइठे हवन, ओ गए हे लिए। ये दे आ गे ऑटो लेके। त घर म अब दिखाहूँ का का लिए हँव सामान तेला। त हमन घर आ गे हन, हमन ला घर आए 1 घंटा होवत हवय। अउ ये दे मैं पूजा उजा कर लिए हवं शाम कन के अपन। अउ देखा, ये दे खाना बनाए के भी टाइम हो गे, रात हो गे हे पूरा। त मैं का का लाए हव तेला तो दिखा नहीं पाऊँ आज मैं ह। त आप मन ला का लाए हव तेला नेक्स्ट व्लॉग म दिखाहूँ, मतलब दूसरा दिन व्लॉग बनाहूँ तेमा। त अभी जात हव मैं खाना बनाहूँ। अउ अभी चलत हे मोर पति देव के नाइट शिफ्ट, त खाना वाना बनाहूँ। ओह सोए हवय, आज सोए ल नहीं मिले रहिस ओला ना, चल दिए रहिन बाजार एकर वजह से। त अगर आप मन ला मोर वीडियो आज के अच्छा लगिस होही, चैनल ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब जरूर करहा, अउ मोला बहुत सारा मया दुलार देहा। त आज के वीडियो यहीं तक रहिस हवय। त आज के वीडियो ला एंड करत हव मैं ह। अपन अपन ख्याल रखा, ठीक है।